अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। मेरा खाइल बा मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा, मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा रे। केहू दिले बा हजार हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बा सकार हो। ए भाया केहू दिलस 200 केहू दिले बा हजार हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बा सकार हो। बड़ी भारी सर्दे माँ के मूर्ति भी किनाइल बा, बड़ी भारी सर्दे माँ के मूर्ति भी किनाइल बा। मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा, सरस्वती मैया के मूर्ति रखाइल बा। उहे हई कापी उहे हई कलम हो, बहादी आदित्य राज के उन्हीं के अलम हो। उहे हई कापी उहे हई कलम हो, बाटे मन मोही का उन्हीं के अलम हो। गावे खातिर भक्ति भजन मिठू मासल आइल बा, गावे खातिर भक्ति भजन मिठू मासल आइल बा। मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा, मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्ति असो कोचिंग मेरा खाइल बा, मैया जी के मूर्ति हमारा कोचिंग मेरा खाइल